लेकर बिल पास हो गया, यानी सूबा बन गया। तो 2/3 मेजॉरिटी के साथ सूबा बनाना, चूँकि अखबारात में अक्सर कहता करारदाद पास हो गई, करारदाद नहीं हुई, वो लॉ पास हो गया, मतलब एक्ट ऑफ पार्लियामेंट हो गया। अब उसमें मतलब 2/3 मेजॉरिटी लेने का मतलब ये था कि तमाम जमातें उनके अपने मंशूर में ये सराइकी खित्ते का सूबा बनाना दर्ज था। इसलिए मुझे बलूचिस्तान की जमातों ने, मुझे KPK की जमातों ने, मुझे सिंध की जमातों ने, मुझे पंजाब की जमातों ने, उन्होंने मुझे वोट दिए। मगर कौमी असम्बली में हमारी अक्सरियत नहीं थी। वहाँ अक्सरियत न होने की वजह से हम उस पर अमल दरामद नहीं कर सके। तो उसकी वजह ये नहीं हो सकती कि हमारी नीयत ठीक नहीं थी। अगर नीयत ना होती तो सेनेट, जो अपर हाउस ऑफ द पार्लियामेंट है, जो वफाक की अलामत है, चारों सूबों की बराबरी की सतह पर उनके नुमाइंदगी है, उधर कैसे पास हो गया। तो इसलिए मैं आपसे ये गुजारिश करना चाह रहा हूँ, इन्होंने तो वादा किया कि 3 माह में हम जनूबी पंजाब इत्तेहाद जो बनाया गया था वो हम में अगर जम हो जाएं तो हम इनको 3 माह में सूबा दे देंगे। मैं आपसे पूछना चाहता हूँ 2 क्वेश्चन। ये बताएं, जो इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन थी उसका बिल इन्होंने पास किया या नहीं किया? कोई बताएं। बिल्कुल किया। ये बताएं, ओवरसीज़ पाकिस्तानीज़ का बिल पास हुआ या नहीं हुआ? और उससे हट के बहुत से और बिल 2/3 मेजॉरिटी से इन्होंने पास कराए या नहीं कराए? तो ये भी करा देते, उनके लिए क्या मुश्किल था। जो वादा वज़ीर आज़म ने ख़ुद किया कि मैं 3 माह में सूबा बनाऊंगा, तो ये भी मैं बता दूं, करारदाद जो सूबे की बनाने की होती है वो मेरे बेटे ने, अली हैदर गिलानी ने पंजाब असेंबली में मूव की और वो पास हो गए। और उसके बाद फिर क्या हुआ? फिर आगे तो कोई काम नहीं हुआ। तो इसलिए नीयत ही नहीं थी, वो ये नहीं थी कि इनको सूबा बनाया जाए। तो इसलिए इसके अलावा मैं आपको और 1-2 पॉइंट्स मैंने लिखे थे। कैडेट कॉलेज की बात की सदर साहब ने। मैंने पहली मीटिंग में सेनेटर्स की मुलाकात थी वज़ीर आज़म के पास, तो मैंने कहा जनाब, मैंने 4.5 मुरब्बे बहावलपुर सुखा ये मैंने कैडेट कॉलेज के लिए मुख्तस किया है, और इसके लिए वो हमारे जो मुखालिफिन हैं, आप समझ जाएंगे, उनकी कोशिश है कि इसको गला मंडी बना दिया जाए, लोहा मार्केट बना दिया जाए। प्राइम लैंड किस लिए बना दिया जाए? उनको 12 मुरब्बों की ज़रूरत है। कैडेट कॉलेज है 4.5 मुरब्बों में, अगर वो बनेगा तो पीछे सारे गिलानियों की ज़मीनें वो गला मंडी में आ जाएंगे, ताकि हमें इकोनॉमिकली भी हम सफ़र करें। DC अपना लगवाया और ख़ुद प्रिजाइड किया हमारे मुखालिफिन ने, और ये पास करा दिया। जब मैं आया, अब हमारी हुकूमत जब सूबे में बनी, तो पहला ऑर्डर मैंने कराया कि कैडेट कॉलेज मुल्तान बनाया। सही, यूसुफ रज़ा गिलानी कैडेट कॉलेज, और वो जो है वो मंजूर हो गया। अब इनकी फिर हुकूमत हो गई पंजाब की। मैं प्राइम मिनिस्टर के पास गया, मेरी पहले मुलाकात नहीं थी, अभी मैंने पहली ऑफिशियल मुलाकात की, और मैंने कहा जी ये मुल्तान में कैडेट कॉलेज आप बनाएं, और उन्होंने मंजूर कर दिया। तो इसलिए मैं आपको बताना चाह रहा हूँ, हम काम करते हैं, और अगर इस खित्ते में कोई काम हुए हैं तो मेरे दौर में हुए हैं, ना 50 साल पहले हुए हैं, ना 50 साल बाद में ऐसे होंगे जो काम मैंने कराए हैं। और मैं आपको बताऊं, एक मरतबा सदर साहब मुझे कहने लगे सराइकी में, वो सराइकी बोलते हैं मेरे साथ, उन्हें तू तो सारा पैसा मुल्तान ले जाने। मैं कि सदर साहब, आपका चेयरमैन प्लानिंग कमीशन है, आपका वज़ीर ख़जाना है, आप उनको बुला लें, आप उनसे पूछ लें। तो उन्होंने फिर मुझे दूसरी दफ़ा जब बुलाया तो मुझे कहने लगे कि तू बड़ा फेयर आदमी है, ई पूरे खिते का जिहड़ा एस्टीमेट बनदे वो बनदे 34%, और 34% जिहड़ा है
وہ پبلک سیکٹر ڈیولپمنٹ پروگرام واسطے ہے PSDP، جس کا ذکر آپ یہ سارے کرتے رہتے ہیں پنجاب میں سے ان کو ملا بھی نہیں ہے۔ PSDP اگر 4 سال اگر مسلسل اگر پاکستان میں PSDP ملا ہے یہ اس خطے کو، سرائکی خطے کو، وہ میرے دور میں، اس سے پہلے نہ پہلے کبھی ملا ہے نہ بعد میں ملا ہے۔ اور اس میں آپ دیکھیں کوٹ میٹھن کی برج تھی، محمد والا کی برج تھی، آپ دیکھیں ادھر گڑھ مہاراجہ کی برج تھی، شاہ جیمڑا کی برج تھی، اور وہاں سے اکاڑا سے چاندنیا والا برج تھی، اور کچھ شریف ایمنا والا پتن تھی، اور کئی اسکول اور کالجز بنے۔ اور میں نے میرے دور میں رحیم یار خان میں خانپور میں نے وہ بنوایا کیڈٹ کالج، جو اب فنکشنل ہو چکا ہے۔ تو اس لیے میں آپ کو بتانا چاہ رہا ہوں کام صرف ہم ہی کریں گے اور کرتے رہے ہیں۔ اب جو ہم یہ الیکشن لڑ رہے ہیں تو میں سرائکی پارٹی کو میں بتانا چاہتا ہوں، پاکستان سرائکی پارٹی کو، ہم کارکردگی کی بنیاد پر الیکشن لڑ رہے ہیں۔ اگر ہم سے زیادہ کام انہوں نے کیا ہے تو ہمیں پھر ضرورت ہی نہیں الیکشن لڑنے کی۔ اگر ہم نے زیادہ کیا ہے تو پھر اس کے لیے پھر ہمارا حق بنتا ہے۔ اب 2-3 پوائنٹس ہیں جو میں چاہتا تھا، جو آپ نے کوشچن بعد میں کرنے میں پہلے ہی بتا دیتا ہوں۔ ہمارے اوپر ایلیگیشن ہے ہم امپورٹڈ پارٹی۔ اب کیوں ہیں ہم، یہ ہمیں پتہ نہیں ہے۔ اب یہ مجھے بتائیں، فورن فنڈنگ کیس کے فیصلے کے بعد اٹ از پرووڈ کہ ان کے پاس جو بھی پیسہ آیا وہ فورن فنڈنگ سے تھا، اور فورن فنڈنگ کے جو ان کا پیسہ آیا اس کو انہوں نے ڈکلیئر ایسٹس میں نہیں کیا۔ رات کے 12 بجے کے بعد تاریخ بڑی ہے آپ کے اثاثے ظاہر کرنے کے، مگر میں نے کل اپنے ٹیکس پے کر دیے۔ میں نے یہ انتظار نہیں کیا کہ بڑھے گی تو پھر ہم بعد میں دے دیں گے، ہم نے وہ نہیں کیا، پہلے دے دیا۔ اور ایک پیسہ بھی ہم نے 1 انچ بھی نہیں چھپائی کہ میری زمین 1 مرلہ کم ہے یا زیادہ ہے۔ اگر ہم کریں گے تو ہمیں تو وہ کہیں گے یہ تو واجب القتل ہے، مگر ان کے لیے سارے قتل معاف ہیں۔ تو اب فورن فنڈنگ کیس کے پیسوں سے بنائی گئی پارٹی، آپ بتائیں وہ امپورٹڈ پارٹی ہے یا نہیں ہے؟ بالکل ہے، وہ تو اصل میں امپورٹڈ پارٹی بھی وہی ہے، اور ہمیں امپورٹڈ گورنمنٹ کہتے ہیں۔ اور دوسرے نمبر پہ میں آپ سے گزارش کروں گا کہ یہ جو بیانیہ جو 6 مہینے چلایا ہے، اور میڈیا نے بھی اس کا خاصا بیانیہ سے کچھ متاثر ہوئے ہیں، مگر میں نے پہلے دن کہا تھا یہ سارا چکر فورن آفس کا ہے، اور یہ سارا کیا دھرا جو ہے فورن آفس کا ہے۔ یہ کیسے ہو سکتا ہے کہ ہمارے دور میں بھی یہ سائفر آتے تھے، وہ فورن آفس کے لیول پہ ختم ہو جاتے تھے، کیونکہ جو سفیر ہوتا ہے وہ فورن آفس کا وہ لکھتا ہے، اور پھر اس کے بعد جو فورن منسٹر یا فورن سیکریٹری وہ کہہ دیتا ہے کہ جناب ڈیموش کریں، تاکہ ان کے سیکریٹری جو ایمبیسڈر ہیں امریکہ کے ان کو بلائیں اور ان کو ڈیماش کر دیں کہ یہ آپ نے غلط لکھا ہے۔ اس کے علاوہ آپ کچھ نہیں کر سکتے تھے، مگر انہوں نے کیا چکر چلایا۔ میں نے پہلے کہا یہ جھوٹ ہے، یہ بیانیہ جھوٹ ہے، آج بھی میں کہہ رہا ہوں ان کا کوئی مقابلہ نہیں ہے ہمارے ساتھ، ان کا مقابلہ ہمارا جھوٹ کے بیانیہ کے ساتھ ہے، ان کے ساتھ نہیں ہے۔ یہ صرف وہ سوچ رہے ہیں کہ جو ہمارا بیانیہ ہے جو بے نقاب ہو چکے ہیں، اور میں بلکہ یہ کہوں گا یہ اینٹی اسٹیٹ کام کیا ہے انہوں نے، اور انہوں نے ملک کے ساتھ غداری کی ہے، اور ملک کے مفاد کے لیے یہ اپنی ذاتی مفاد کو پروموٹ کرتے رہے ہیں، اور کہتے رہیں کہ ٹھیک اس مراسلے کو آپ لیٹر لکھ دیں، اس کا نام یہ کر دیں، اس کے منٹس جو ہیں جو فورن منسٹر پڑھ دے گا اس کے منٹس کی کاپی بنا لیں، اور امریکہ کا نام نہیں لینا، اور پورے پاکستان کو بے وقوف بناتے رہے۔ تو مجھے یہ بتائیں کہ جو 6 ماہ انہوں نے ملک کی تقدیر کے ساتھ کھیلا ہے، ان کا کون ذمہ وار ہے؟ جو کہتے رہیں کہ ان کو IMF والے پیسے نہ دیں، ہم کوآپریٹ نہیں کریں گے، کہتے رہیں یہ سیلاب زدگان کے جو پیسے کھا جائیں گے، اب جو پوری دنیا اب ہیلپ کر رہی ہے، یہ کہتے ہیں الیکشن کریں۔ میں پوچھنا چاہتا ہوں 157 حلقے میں الیکشن پوسٹ پون ہوا ہے یا نہیں ہوا؟
کس لیے ہوا ہے؟ اس لیے ہوا ہے کہ آرمی اور رینجرز وہ اپنے جوان سپیئرز نہیں کر سکتے تھے الیکشن کنڈکٹ کرنے کے لیے، تو اس لیے جو ایک حلقے کے لیے نہیں کر سکتے تھے پورے ملک کے لیے الیکشن کے لیے کر سکتے ہیں؟ نہیں کر سکتے. پورا 1/3 پاکستان ڈوبا ہوا ہے اور ان کو یہ فکر ہے کہ مجھے وزیر اعظم بنا دیں. میں نے اپنی زندگی میں، میں نے ہسٹری میں، میں نے اپنی تاریخ میں، پاکستان کی تاریخ میں ایسا وزیر اعظم نہیں دیکھا جس کو اتنا لسٹ ہو، لالچ ہو اقتدار کی. جب میرے خلاف فیصلہ آیا 5 منٹ کے بعد بریکنگ نیوز یہ تھی آئی لیفٹ دا پریزیڈنسی وداؤٹ اے فلیگ. یہ تھا، میں نے تو شور نہیں کیا. اور جس چیف جسٹس نے مجھے نکالا، میرے آج بھی اس کے ساتھ اچھے تعلقات ہیں، میرے کوئی مخالفت نہیں ہے. اس لیے کہ جو بادشاہت ہوتی ہے وہ تو اللہ تعالیٰ کی ہوتی ہے، یہ لوگوں کی نہیں ہوتی. تو اس لیے 3 سال کا اقتدار کیا انہوں نے دیکھا کہ اتنا دل لگا بیٹھے اور اس کے لیے ملک کو دو پہ لگا دیا اور کہا کہ ہم اس کو کھیلیں گے اس کے ساتھ، اور نام نہیں لینا کون سا ملک ہے. تو آپ بتائیں کہ اب لوگوں کو پتہ چل گیا کہ ان کی کانسپیریسی کیا تھی. اور میرا خیال ہے وزیر اعظم کو تحقیقات کرانی چاہیے. نیشنل سیکورٹی جو ہے وہ بریچ ہوئی ہے اور اس سے ملک کو نقصان ہوا ہے. یہ اللہ تعالیٰ کا فضل ہے کہ ملک دیوالیہ ہونے سے بچ گیا. صاحب کل کابینہ کی میٹنگ ہوئی، اس کے اندر یہ فیصلہ ہوا کہ سائفر کے اوپر سخت ایکشن لیا جائے گا. نیشنل سیکورٹی کا معاملہ تھا اور اس کو جلسے جلوسوں میں اچھالا گیا اور اس کی تائید جو ہے نیشنل سیکورٹی کمیٹی نے بھی کر دی. تو امید کرتے ہیں کہ عمران خان صاحب سے یہ اس طرح کے جو بیانات تھے، انہوں نے نیشنل سیکورٹی کے معاملات سے کھیلا، ان کو کوئی سزا بھی ایک طرح ملے گی یا نہیں؟ دیکھیں، ان کو سزا ملنی چاہیے، کیونکہ اگر ان لوگوں کو سزا نہیں دیں گے تو یہ ملک پاکستان ہمارا سب کا ہے. یہ صرف یہ نہیں ہے کہ یہ اقتدار کے لیے. یہ تو کہتے ہیں کہ یہ تو قبر میں بھی آپ سے پوچھا جائے گا شرک کی بات کرنا کہ آپ نے پی ٹی آئی کو ووٹ دیا تھا یا نہیں دیا تھا. یہ تو یہ کہتے ہیں. تو اس لیے یہ کوئی سیریس معاملہ ہے اور اس قسم کا جو حرکت کی گئی ہے یہ ملک کی تقدیر کے ساتھ کھیلا گیا ہے، ملک کو نقصان پہنچایا گیا ہے. ملک کو دیوالیہ کی طرف لے کر جانا چاہ رہے تھے اور اچھا ہوا کہ الیکشن سے پہلے یہ ایکسپوز ہو. دیکھیں، اس پہ تحقیقات ہو رہی ہے. لیٹ دیم ٹیک اے ڈیسیجن. مگر آئی اپریشیٹ نیشنل سیکورٹی نے اس ایشو کو آپ نے خود دیکھا ہے کہ مراسلہ، سائفر، اور انہوں نے کہا کہ نہیں جی انہوں نے یہ میٹنگ ہوئی ہے. انہوں نے کہا جی ان عوام کو کیا سمجھ آئے گی، میٹنگ کا ان کو کیا پتہ ہوگا. ان کے لیے میٹنگ کا نام رکھیں، اس میں مراسلہ کی بات ہی نہ کریں، سائفر کی بات بھی نہ کریں، کسی ملک کا نام بھی نہ لیں. میں سمجھتا ہوں کہ یہ جو لوگ ہیں، یہ جو اس وقت پی ٹی آئی جو ہے، یہ سیکورٹی رسک ہے فار پاکستان. جب آپ نے بھی فرمایا کہ 1/3 جو بھی علاقہ ہے وہ پانی میں ڈوبا ہوا ہے، اس لیے الیکشن کا انعقاد فوری ممکن نہیں ہے. لیکن جب آپ ثبوت تشریف لائے تھے جین کے ذریعے اور اعتماد کے ذریعے، اس وقت تو آپ کا مطالبہ یہی تھا کہ ہم مہنگائی ختم کریں گے اور ہم نے الیکشن چاہتے ہیں. لیکن وہ تو اس کا کچھ نہ بنا. دیکھیں، آپ نے بہت سمپل سوال کیا ہے. آپ کو تو افیکٹو سوال کرنا چاہیے تھا. ہمارا موقف تھا پی ڈی ایم کے اندر کہ ہم استعفے نہیں دیں گے. یہ آپ سب کو پتہ ہے کہ ہمارا پی ڈی ایم سے ایک ہی چیز پہ اختلاف تھا، اور بے نظیر بھٹو شہید نے مجھے اور ہماری پارٹی کو سی سی کو کہتی تھی کہ 85 میں میری سب سے بڑی غلطی یہ تھی کہ میں نے الیکشنز کا بائیکاٹ کیا، غیر جماعتی الیکشن کا بائیکاٹ کیا. اس دن کے بعد پنجاب ہمارے پاس واپس نہیں آیا. ہم نے یہ غلطی نہیں کرنی. جب وہ 2002 میں ممبر بنے تو 17 ممبرز کے ساتھ اپوزیشن میں وہ بیٹھیں اور اس کے بعد کم بیک ہوا. تو اس لیے ہم اس چیز کے حق میں نہیں ہیں کہ اسمبلی کو چھوڑا جائے. ہم اسمبلی کی سیاست کرنا چاہتے ہیں اور اس سیاست کی وجہ سے ہم افیکٹو رول آن دا فلور آف دا پارلیمنٹ کرنا چاہتے ہیں. تو اس لیے ہمارا تو وہ ایشو ہی نہیں ہے جس کا آپ بیان کر رہے ہیں. ہاں، البتہ
मौलाना साहब का और बाकी पार्टियों का शुरू में ये था कि आप लॉन्ग मार्च करें, आप लोगों को मोबिलाइज़ करें और इनको मजबूर करें कि इलेक्शन कराएं तो हम इस्तीफ़े दे दें। तो हमने इस्तीफ़ों की मुखालफत की, हमारी सी ऑफ द पार्टी ने मुखालफत की कि हम इस्तीफ़े नहीं देंगे। फिर उनको कहा गया बिलावल भुट्टो को कि आप अगर इस्तीफ़े नहीं देना चाहते और आप अदम इत्माद करना चाहते हैं, शो मी योर कार्ड्स, आप अपने लोगों को दिखाएं। उन्होंने फिर मुझे बुलाया, गिलानी साहब आप दरख्वास्त दें सेनेट की नेशनल असम्बली से, क्योंकि नेशनल असम्बली में हिस्टोरिकली सिर्फ वही आदमी कामयाब हुआ है जो हुकूमत का कैंडिडेट हो, जिसकी हुकूमत उसका सेनेटर, तो एक मिनट बात करने, उसका सेनेटर। तो अब मैं हुकूमत का तो नहीं था, तो मैं उस वक्त के फाइनेंस मिनिस्टर जो IMF के नुमाइंदा भी थे, हफीज़ शेख, मेरा उसके साथ मुकाबला हुआ और ही लॉस्ट, मुझे 16 वोट ज़्यादा पड़े। तो अब मैं पूछना चाहता हूँ, अदम इत्माद को उनका तो उस वक्त भी हो गया था, और इनके अपने प्रेसिडेंट, मैं ये नहीं कह रहा हूँ मेरा प्रेसिडेंट, अलवी साहब PTI के प्रेसिडेंट हैं, उन्होंने आइन के मुताबिक कहा कि मिस्टर प्राइम मिनिस्टर यू हैव लॉस्ट द मेजॉरिटी, टेक अ वोट ऑफ कॉन्फिडेंस। और जब इनको कॉन्फिडेंस के लिए कहा गया तो इन्होंने, जिनको ये न्यूट्रल कहते हैं, उनको कहा कि अगर आप मुझे वोट ऑफ कॉन्फिडेंस नहीं देते तो मैं असेंबलियाँ तोड़ दूँ। तो उन्होंने फिर इनको वोट ऑफ कॉन्फिडेंस दिलवाया, मगर ये इतने इनएफिशिएंट और इतने नाहल हैं कि इनके खिलाफ दोबारा अदम इत्माद हो गया। और वो नामवर लोग, यानी चौधरी शुजात, वो MQM, वो PMLQ, MQM, बाप पार्टी, वतन जमहूरी पार्टी और मैंगल पार्टी, इन सब ने इनकी मदद की। जब उन्होंने 3.5 साल इनके साथ खड़े रहे तो कहते थे ये मुहिब वतन है, ये बहुत अच्छे लोग हैं। जब अदम इत्माद किया तो कहते हैं ये गद्दार हैं, इनके खिलाफ गद्दारी का मुकदमा होना चाहिए और ये लोटे हैं। और ये मैं ये पूछना चाह रहा हूँ, जो हमें छोड़ दिया वो लोटा नहीं है, जो उनको छोड़ दिया वो लोटे बन गए हैं। तो इस बड़े इनके डबल स्टैंडर्ड हैं। तो इसलिए मैं आपको बताना चाह रहा हूँ कि इन्होंने जो अपने साथियों के साथ किया है उनको भी गद्दार बना दिया। असल तो अपना तो बताते नहीं कि जो ये साइफर का, इस मरासले का इन्होंने जो मुल्क के साथ हशर किया है और हर जलसे पे, और वो आज पता चले कि वो ख़त भी चोरी हो गया, ये भी साथ है। अब ख़त है ही नहीं, तो वरना वो ख़त लहराते रहे हैं ऊपर। और वो फॉरेन मिनिस्टर कहता था मेरे सीने में बड़े राज हैं, मैं वो राज जो हैं खान को बता दिए हैं। भाई खान को बता दें, कौम को बताओ। कहते खान को बता दिया, खान जाने राज जाने, उसको धक्का दे दिया, वो आगे चला गया, खुद निकल गया। सियासत तो हो रही है सर पिछले 70 सालों से, आम जो गरीब बंदा सर उस पर भी इससे के लिए जो आपकी है। मेरी अभी इस टाइम पे जब मैं आ रहा हूँ, मैंने वज़ीर ख़जाना से बात की है, मैंने सागदार साहब से मैंने बात की है, उनको मुबारक भी दी है। मैंने उनको कहा है कि आप आने के फ़ौरन बाद ये 2 काम अच्छे हुए हैं कि $1 की प्राइस गिर गई है, और दूसरा आपने पेट्रोल की कीमत आज उनका डीज़ल की, केरोसिन की, सब की आपने कम की है, तो आप आवाम को फर्दर रिलीफ दें, बिजली में भी रिलीफ दें। तो वो मेरी अभी बात हुई है और इंशाल्लाह हमें स्ट्रॉन्ग डिसीजन लेने पड़ेंगे। मगर एक चीज़ मैं आपको बता दूं कि IMF का मुआहदा हमारा नहीं था, वो PTI का था। और जो मुआहदे इंटरनेशनल होते हैं वो पार्टियों के साथ नहीं होते, वो रियासत के साथ होते हैं। तो जो रियासत के साथ मुआहदे थे और हम उसको तस्लीम करके, उसको एक्सेप्ट करके उस पर अमल दरामद कर रहे हैं, मुश्किल फ़ैसले कर रहे हैं, जो मैंने आपको बताया कि मुल्क को दिवालिया होने से हम बचा रहे हैं। क्योंकि हमें 2 चीज़ें थीं, या अपनी पार्टी को बचाएं या हम इसको मुल्क को बचाएं। तो हम प्रेफर्ड कि हम मुल्क को बचाएं। साइफर का मामला जो है काफी एक्सपोज हो गया है। इमरान खान का भी मुतालबा है कि इसके ऊपर बाकायदा एक तहकीकाती कमेटी और जुडिशल जो है ना कमीशन बना के इसके ऊपर हो
उस पर हुकूमत आपकी है। देखिए वो इस पर जैसे उसने कहा है, मैं खेलना चाहता हूँ कि आप ये बताएं, मैं भी प्राइम मिनिस्टर रहा हूँ, दैट इज़ नॉट हिज जॉब, इट इज़ द जॉब ऑफ द फॉरेन ऑफिस। फॉरेन ऑफिस ने जो कमेंट एक दफ़ा दे दिए कि इसको मैंने उस एम्बेसडर ने कहा कि उनको डिमाश कर दें, उसको बुला के, इसके आगे काम नहीं हो सकता। हमारे पास कई खतूत ऐसे आए, फॉरेन पॉलिसी वो भी बदलती रहती है, ठीक होती रहती है। आप ये बताएं अमेरिका के साथ हमारे ताल्लुकात कितने ख़राब थे, अब आप देख रहे होंगे कि बेहतर हो रहे हैं। तो इसलिए मुसलसल ये आपकी डिप्लोमेसी चलती रहती है। ये खान होता कौन है एडवाइस करने वाला? पहले ये कहता है मैं इसको आर्मी चीफ नहीं मानूंगा जो ये बनाएंगे, तो भाई हुई थी भाई, आर्मी चीफ का प्रेरोगेटिव कॉन्स्टिट्यूशन के मुताबिक इज़ ऑफ द प्राइम मिनिस्टर ऑफ पाकिस्तान। जब मैंने जब एक्सटेंशन दी आर्मी चीफ को, अपना कियानी साहब को, मुझे पता था या सदर साहब को पता था, किसी तीसरे आदमी को पता नहीं था। और इन्होंने जब एक्सटेंशन दी तो इन्होंने ऐसा मैसअप किया कि वो मामला कोर्ट तक जा पहुंचा। और अब फिर ये इसी तरीके से एक ऑफिस जो है, जो प्रेस्टिजियस ऑफिस है पाकिस्तान का, उसको कंट्रोवर्शियल बनाने के लिए चौराहों में, सड़कों में और जलसों में ये तकरीर करते हैं, हुई ही टू क्वेश्चन सच थिंग्स। और फिर यही कहते हैं कि मैं कहता हूँ कि इलेक्शन की तारीख दें, नहीं देते हम तारीख। क्यों दें हम इसको तारीख? आइन के अंदर दर्ज है, आर्मी चीफ की अपॉइंटमेंट आइन के अंदर दर्ज है। जब ये थे कहते थे हम 2023 तक हम इलेक्शन, मतलब हम लड़ेंगे इलेक्शन 2023 में, और 2028 तक हम रहेंगे। तो जब खुद थे तो 28 तक सोच रहे थे, जब हम आए हैं वो कहते हैं अभी इलेक्शन की तारीख दें। भाई वाई, ये डिमांड करने वाला कौन होता है? तो इसका मतलब फिर कल की ऑपोजिशन, हर ऑपोजिशन आए और डिमांड शुरू कर दे। अभी पहला दिन ही नहीं हुआ, कहता इलेक्शन की तारीख नहीं है। और हमने तो तारीख के लिए इनसे टाइम नहीं मांगा, हमने कहा कि हम अदम एतमाद करेंगे। 2020 का इलेक्शन पीडीएम से ही लड़ा जाएगा या जमात आएगा? देखें, ये पीडीएम फैसला करेगी, हम फैसला करने वाले कोई नहीं है। लेट द टाइम कम, उस वक्त देखें क्या होता है। गिलानी साहब, आपने तहरीक इंसाफ को पाकिस्तान के लिए सिक्योरिटी रिस्क करार दिया छोटी सी है। जाके माफ़ी मांगते हैं, उनको माफ़ी मिल जाती है, फिर जाके प्रेसिडेंट हाउस में जाके फिर मुलाकातें होती हैं, फिर ये बात सामने आती है कि वो फिर ही लाल है। देखें, आपने बिल्कुल सही कहा कि हमें सज़ाएं मिली हैं। भुट्टो साहब से बड़ी सज़ा किसी को नहीं मिली। उनको हैंग किया गया, वो शहीद हुए, और हमने, मेरी काबीना ने रेफरेंस तैयार करके सदर पाकिस्तान को भेजा। आज भी हमारा रेफरेंस सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान में है कि उनका जुडिशल मर्डर हुआ था, और हम आज भी कायम हैं। मगर इसका मकसद ये नहीं कि हम अदालतों का एहतराम ना करें। इमरान खान की जो अवाम में मकबूलियत है, इसको कम करने के लिए आप क्या इक़दाम कर सकते हैं? देखें, मकबूलियत बहुत छोटा फेज़ होता है। ये बताएं कि भुट्टो साहब से ज़्यादा मकबूल है ये? जलसे तो उनसे बड़े हो रहे हैं ना, जैसे कि आप ये बताएं, जब वो लाहौर में लैंड किया था कितने लोग थे? बेनज़ीर भुट्टो ने जब लैंड किया था कितने लोग थे? ये बताएं, जब कराची में लैंड किया था कितने लोग थे? नो वेयर नियर। कि अगर ये सिर्फ एक ही चैनल को कह देंगे कि आप दिखा दें, बाकी कोई कवर ना करे, तो अपनी मर्जी के कर रहे हैं वो। सर, आप अगर मोहतरमा बेनज़ीर भुट्टो कहती थी कि मैं लाहौर आई तो मेरे साथ 10-12 लाख लोग थे, गवर्नर हाउस से गुजरी, उन्होंने ये नहीं कहा मैं गवर्नर हाउस में कब्ज़ा करना चाह रही। ये होता कहता मैं कब्ज़ा करता हूँ। ये तो असेंबली को भी उस पर भी कब्ज़ा करना चाहता था। भाई ये मगर पॉपुलैरिटी डजंट मीन के वो कन्वर्ट हो जाएंगे वोटों में। अगर किसी का इज्तिमा देखना हो, वो आप देख लें, वो कादरी साहब की जो जमात है, उनका जनाजा आपने देखा कितना बड़ा था। पंजाब हुकूमत में पीडीएम क्या चेंज ला रही है या नहीं, इस बारे में बताइए। देखें,
ये लीडरशिप फैसला करेगी, मैं यहाँ बैठ के नहीं करूँगा। सर आपने तहरीक इंसाफ को पाकिस्तान के लिए सिक्योरिटी रिस्क करार दिया है, बहैसियत सियासी जमात उसको बैन करने का मुतालबा करता है। देखिए मेरा ये काम नहीं उसको बैन किया जाए। मुझे ये भी पूछा गया था -1 फार्मूला, मैं क्या I'm अगेंस्ट इट कि -1 फार्मूला नहीं होना चाहिए, मगर तहकीकात होनी चाहिए। लेट दी रिजल्ट्स कम, वो फैसला जो करेंगे उसके मुताबिक हो। मगर जो कुछ मैंने मरासले के मुतालिक देखा है, मैं अपनी सवाबदीद के बात मुताबिक आपको बता रहा हूँ कि दे प्लेड विद द कंट्री और मुल्क की को नुकसान पहुँचाया है, और ये इसकी मैंने बेसिस पे कहा है